ले जल्दी तैयार हो का, जल्दी। हाँ, जल्दी चल, निकल। हाँ, ठीक है? हाँ, हाँ। चल जल्दी तैयार हो, दीदी मन घर जाबो। हैं? दीदी? कोन दीदी? अउ कोन दीदी कहाथे? अरे बने तो कहत हंव, पांच झन तो तोर दीदी बहिनी हे। अरे मोर कहे के मतलब हे, पांच झन तोर दीदी बहिनी हे, त काखर इहां जाबो, का काम हे कहिके पूछत हंव। अरे बड़े दीदी मन घर ओकर बेटी के बर्थडे हे। बर्थडे? अरे अभी ओकर घर तो 8 दिन पहिली बर्थडे होइस हे का? ओ दरी वो बड़े वाले के रहिस हे, ए दरी नान कन के हो, डुग्गू के। डुग्गू? डुग्गू के पापा तो मोला फोन लगाए रहिस हे, दाई के बरसी कहिके। तैं बर्थडे हे कहत हस? अरे बरसी एखर दाई के नहीं, संपत के दाई के हे। अबे संपत कोन हे भाई? तोर दिमाग खराब हो गे हे का? संपत तो साढ़ू नो हे, तीसरा नंबर के मोर बहिनी चिरैया इहां के। त बरसी मतलब चिरैया के हे? एकर मुंह ल काट दों का रे पत्ती म। बरसी चिरैया के सास के हे कहत हंव त चिरैया के कहत हे। तो 15 दिन पहिली काखर घर गे रहेन, का काम म? वो तो डिम्पी मन घर हे, तोर छोटे सारी। अरे ओखर बेटा होइस तेला नहीं गे रहेन देखे ला। त संतोष जीजा के दाई ह दमरस दमरस नहीं नाचत रहिस अंगना म, अउ नाचत नाचत गिर गिस हे अंगना म भदरस ले। नहीं आस सुरता तोला? हाँ, त डिम्पी अउ संतोष के बेटा होइस तेमा गे रहेन? छी भाई, डिम्पी अउ संतोष के बेटा नहीं, डिम्पी अउ सूरज के बेटा। संतोष तो तोर दूसरा नंबर के साढ़ू हे, सोनपुर वाले। त डिम्पी के लइका होइस त संतोष के दाई काबर नाचत रहिस? अरे देखे ला तो आ रहिस हे, नाती तो हे, मया लगिस त नाच लिस। एक मिनट, एक मिनट, अभिच्चे तो तैं हा संतोष के दाई के बरसी हे कहत रहे, त फेर 15 दिन पहिली कइसे नाचे लगिस ओ हा? अरे वो संतोष के दाई नो हे, संपत के दाई हे। त हमला काखर बरसी में जाना हे? अरे हमला अभी बरसी में नहीं जाना हे, बर्थडे में जाना हे, बर्थडे में, बड़े दीदी मन घर। समझात समझात थक गेंव तोला, फेर कहाँ भागत हस तैं? एती आ ना, तैयार होबे। त फेर हमन कोन नंबर के?